जानी कहाँ बबुआ गइल बाटे नहीं खेलो को तू दिन दोनों बाप बेटा के तनी के चिंते ना रहेला कि घर में कोनो चीज बा कि नहीं खे आ ले है ना पता यही तरी चलाई कि बाटे कहाँ चल गेल चलो घर में खाए पानी तो सब भैया बनाइए देनी है तो आजो लीप दे हम तो ठीक हो जाई काल ए माई रे का रे पिचड़ी आ गेल तिलकुट ना बनबी बनी बनी ना मने के एकदम लगता कि तोरे चिंता हो गेल बा बैठे जगवा जो तो बाबूजी के भेज अपन पापा के भेज दे तब वो जइहन त ले ले आजिहन बजरिए से ठीक बा जो लेके आओ भेज दिए उनकरा उनकरो तन के चिंता ना लगे दो चार लइका फइका बहुत हमनी को तो हमनी के तो बिना खइलहु रह जाइल जी हमनी के मुंह बांध लइकन के मुंह बांध के आदमी रखू आने वो जल्दी सर सकराया जितन चल जितन बाजार लेके आगे रहतन का रे अभी नहीं खन का ओने नहीं खन जाना त भैंसिया और बलन होनिया जो तो देखता यो का जन कहां मर देनो होने चल जाला हम तो इतना चिंता होखेला नहीं कर कि का बताएं चल मम्मी बोलेला तिलवा वाला बहाने के न बाटे पैसा वैसा रखले वाली आगे नहीं कभी के हम खोजता नहीं बताएं के हई लइके कहता कि अब तिलवा चरना बनी अब जाके ले तबे ना गुड़ ले आ देती है दाना पैसा ले आ दे तबे देती ना आई अच्छा हाँ पैसा देता नहीं देले नहीं रहती है संजिया रखे के जो रे तू जो ने घूम फिर जल्दी से मारो ने बैठ के खेल के कपड़ा ले सारा मन दिला थरा पथरा देला लाओ तनी पैसा ले रखे जगह रुक ले दिले रही पैसा ना ढेर पैसा नहीं के ये 200 रुपया बाटे 100 रुपया के ना 5 किलो गुड़ एही में से ना 2 किलो 2.5 किलो गुड़ ले लेम त हो जाई आ ओइ में दाना तनकी ले लेम 2-3 किलो ले लेम त हो जाई दाना हो जी ना हो जाई हां आ जाके सर से करे लेके आई ठीक बा 3 दिन रहिए गेल बाटे अब का चाहिए ठीक है बा जाई लेके आई सर से करे आ देखम उठाई जन पैसा झोरा और देबू तबे ना कि बोरवा में आई अरे उ देवे ला सान चिमकीला में गुड़ ना जाई जरूरी बा झोरा लेके जाई में चूटा लग जैसा रास्ता में हां रोरे में निका सना चूटा लगा तो जाई खाली इनकर जी में फालतू ही बोले के काम रहेला और कोनो काम धाम बाटे देखा 2 किलो मंगले भी अथु गुड़ हमरा के 1.5 किलो गुड़ दे दो ई काहे हो और ई खर्चा पानी बा नहीं हर हर ठीक बारू का तौला तनी देखा तनी क किलो गुड़ बा तनी गुड़ बहु ला गुड़ ला और का लेबो आ मुरई दे दो हमरा के कता ना 1 किलो अच्छा ठीक बा धारा मुरई देखा मतलब काट पीट के हमरा के दे दो तनी की रास्ता में साथियों संगतिया बानो अच्छा हमार खर्चवा बच्चवा चल जाई ठीक बा हां ठीक बा हम बतानी ला इतना में हमार हो जाई तब चलत न ठीक बा चलो ठीक बा ठीक आ भैया अरे भैया अरे मतलब भैया अरे भैया भैया का रस कइस ना लोकत रह अरे का कहब भाई का ले बड़े जान तो ओकरा में रिक्स बा रिक्स बा हां फिक्स बा ओकरा में रिक्स बा एकरा में फिक्स बा एकरा माने फिक्स बा हां एकरा में पुलिस ना पकड़ी ई का कहत भाई हमरा नहीं बुझे लिया ही महुआ अरे मर्द बा इस समझदार में मर्द हां दिमाग लगौले बड़ा लेकिन हां बनावा जा देखा जा तुम लोग बनावा जा दे दा मौला भैया के बनाए अरे तो भैया ई कहत ताकि एकरा में फिक्स बा महुआ लेल बा हां एकरा में पुलिस ना पकड़ी पुलिस से के कबार दी हम आवत नहीं चौका पर भेटाई लासन लेकिन ना ना हम ना ना की लासन भाई हम जाते हैं तो उजल लासन की पानी लेके जाता खेत उत पर देखा तनी पुलिस ना पकड़े ना मरे पुलिस ना बना पकड़ी। भैया तब माने बतो बनावला आ देखा जा मेहरारू हमारे इंतजार करती है बनाओ तू ही हमनी के चल जाइल जे पियाओ चल ए ढूंढा चुरा पारे के बाद लइका रोवत रहल वही खातिर बाजारे हमनी है तो देखो हमरो सड़वाई फोन कर देली तारा कहते हां काट दिलानी ना उठाए ओरी मूर्ति ओरिजिनल लिखा लगा तन भाई प्योर महुआ भाई ओरी भाई मान गइन तोरा के भाई हम मान गइन
मान गुनी भाई तोरा हम मान गुनी एकदम मान गुनी हम। ला जा चेस लड़ाओ जा। धर धर धर। हाँ लो जा। क्या बात है, जय हो काली माई। बहुत टाइट बा। हाथ में कितना के या मुद के ऐसे मार दे जा। कहाँ पूरी शरीर एकदम। है राहुल। अरे बनाएबा मुलायम भाई। हम बनल भाई। मोड़ी मस्त बा। हाँ रौले तन तो घर भैया देख बना दे। अरे भाई अब हो गए मैंने हमारे ढेर मत दे। एकदम तनी मनी बा भैया हिदनी बा। आतरा तुमने हाथ रही पहले ऐसा। घरे हूँ जाएगा बा हमारा। कुछ ना होए। हमनी के बानी जाना। चले पहुंचा दिए ना। और लबक्का ना ना ना। तनी मनी एकदम मजा ना मेरे मुलायम हो गल भाई हो गल भाई हो गल। और चल जी घर चले जी। आया हम जाते नहीं घर। हाँ, हम जाते नहीं घर। भाई धर करे के धर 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 अरे भैया तो भाई। अरे भाई रे भाई बस हो गया। ओ बाबा ठीक बारो हैं क्या करना चाहो नो क्या है कौन मार रहा है हैं कौन गया मार रहा ए ना बाबूआ के माई ना सुनबो हो बताओ होकर घरे गए नहीं है ना। हाय का कर केल बनी पी पी पाके आ गनी देखी कच्ची कच्ची लकेल बनी। ओय रे भगवान जी है कॉल नहीं गुड़ लेके आवे के नती उतार के तो पी के आए देखो तुम नटंकी करत तड़ा देखा तड़ा भकार के हाथ उठाओ चलो तारा जैसन भता रहा ना रहल एकदम बेकार बाटे ठीक बा। बताओ लइका से हम कितना बड़े नती सहारे का बनी सहारा पे कॉल गइल कि भतार पे हाथ ना छोड़े के चाहिए मर्द पे हाथ ना छोड़े के चाहिए लेकिन तार जैसन में रोज उछाले ना मारा इन करे के। तू हमरा क्या मर अबे कहबा काहे मर बुमा से तू तो चिरते करे हम चढ़बै छ बुझाइल हां अब हमर करेजा चढ़बे तब ना जुड़ाइबा एतनी थोड़ी जुड़ाइबा पी कैल हवा त पी गए हैं हम ना तो हम पियले बनी बेहनी भेल बेहनी भेल हां तार बाप के नौकर लाग मैंने कहा तार बाप पूरा ओकर नदी एक चूल्ही में ढुका देले रहती ना उ रात ना तू पैदा होखते। तोरे बाबू आए रहे हमारा लगे। हां हमार बाबू आए जैसे ना तो छुछुंदर जैसा मुंह देख के तारे से बियाह कर देला से क्या हटे जाले दूर रहा। ए देख बियाह करना तक बताते तोहरो के बताओ बुढ़वा आवे से बुढ़वा का गुरे क्या हो गइले है का मंगली है गुड़ ना त है का लेके आइल बड़न देख ल 1 किलो गुड़ लेके आइल बड़न भाई हतनी से गुड़ लेके आइल बड़न आ राम मुरई लेके आइल बा मर संदू न मर अरे क्या मरिया रे ए सर अपने के साले के घूमे नहीं चलाओ तड़ा डंगरिया तुरबा का तो है लसिया के नहीं तोड़ लागन त ठीक रही दोनों जने के टूट गए इतना तो भारत बढ़िया रहती हम ही कमा के खियाती रहला में ना रहला में कोनो सुख नहीं खे काहे इतना कचर कचर करते काची करी कचो ना करी त एक सार किडनी खत्म। अरे रुक रे तोहार इज्जत चलते हमरे इज्जत चलता हो। अभी तारी इज्जत तो बहुते कहनी ठीक बटा एकनी में सुगर बेटा पैदा कर देले बड़ा के बुझाते कि कपार पे चढ़ रहा तो पी पा के परंपरा मत करो ऐसा नहीं बात का हो गई का हो गई तो भोगल लेके इन करे के हमरे कपार पे छोपे खाती का हमर बियाह करवा देला। अरे का कदल में हो का को दिल बा देनी अब पैसे कन्या के 3 किलो गुड़ ले ले या और दाना लेके त लेके आइल बड़ा है का लेके आइल बड़ा गुड़ है 1 किलो गुड़ लेके आओ त आधा किलो है इनकर कदम कौन माई के आपन सहूर नहीं खुद खाते कच्ची के सौर देखा हमारा कहते तो हमला लेती छठ में दलू तो सही कैलस हैं ओकरा से बुद्धि नहीं के खुला तू ही पिया कर बनैले भाई हम काहे के बनावे जाई तू नहीं ले बड़ा काहे तो पैसा तू तो देख बिगड़ ले बड़ा हमरे कहा तड़ा लेकिन मारा जा दोनों जना हम कोले पे सिर्फ तोरा करते आ पिए खातिर कर। अरे
के ले दो ए तू जवान करा दो मर्डर करा देबा हो हम कैसे सुतर जा रहे हैं कैसे सुतबा मारा जरा हम भगा दो ना कौन औरी कोनो के पीले रे पूरा मोला नमस्कार प्रणाम हम अजय आनंद और सब देखल ही जाना मेहरानू बिगाड़ते हमर लड़का के छठो में दलस तो उहे काम कइलस हमरा के लिए तो हमरा गुड़ चीनी ले रहते हैं सबसे बिगाड़े वाला खराब मेहरानू बोलो। नमस्कार प्रणाम हम प्रतिमा सिंह और देखनी आ जाके ऐसा गलती ना करे के चाहिए। और देखो तनी बिहार में शराब बंद हो गई फिर भी कजन कहाँ से खोज खाज के पिया कर पी ले तड़सन, लेकिन ऐसा गलती ना करे के चाहिए। जौन गलती ई कहनी है वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट में बताएं वीडियो कैसा लगला। हमने के अपन चैनल बा अभिलाषा प्रोडक्शन हाउस ओकरा के जरूर सब्सक्राइब करम जे सब्सक्राइब नहीं कैले। और यही वीडियो से लेते जब विदाई अगले वीडियो में फिर से मिलल जाए। हमने क्लास में का बोलन जा जय हिंद जय